राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। योगी से टकराए के मूड में बाड़ी अनुप्रिया। नैसर्गिक तौर पर जीवन से जुड़ल कुछ ऐसन परिभाषा बाड़ी सन जौन एक बारे में कहल जाला कि जीवन के हर क्षेत्र में ओकर बड़ा महत्व है। जैसना कि शरीर के जब कमज़ोर स्थिति रहेले तो में बीमारी अपन प्रभाव दिखावेला, लेकिन वह अगर मजबूत शरीर होखे तो ऊपर बीमारी के जोर नहीं चलेला। यही तरह से जिंदगी में जब कोनो व्यक्ति मजबूत से तनी कमज़ोर हो जाला तो ओकर भी समाज में उस सम्मान नहीं मिलेला जौन पहले मिलत रहे। समाज के ऐसन लोग जौन कब्बो केहू से नगीचे जाए में घबरात होखे, ओकर कद देख के, ओकर प्रभाव देख के, वह जब प्रभाव कम होला तो ओकरा से नज़र मिला के बतियावे के स्थिति में आ जाला। ऐसन के कुछ उत्तर प्रदेश के सियासत में देखे के मिल रहल बा। प्रदेश में योगी आदित्यनाथ जैसन मुख्यमंत्री जकरे सामने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और गृह मंत्री अमित शाह के भी दाल आसानी से नहीं गलत होखे, वहाँ अचानक कुछ ऐसन स्थिति बदलल कि एनडीए के घटक दल के एगो मुखिया उनके नसीहत देवे के स्थिति में आगे बढ़ी। हालांकि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अपने अलगा तेवर खातिर जानल जाना। तेवर के चलते ही उनके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के खास रहल एक जने ब्यूरोक्रेट रहने ए के शर्मा, जौन बहुत आसानी से प्रदेश में उनके सहज ना होके रहना योगी जी। एक तरह से मायूस हो गए रहना ए के शर्मा, लेकिन जब योगी जी के उनके समर्थन मिलल तब्बे जाके उनके हालत ई बा कि आज प्रदेश सरकार में बिजली जैसन महत्वपूर्ण विभाग के कैबिनेट मंत्री बना। एकरे पहले जब दिल्ली से उनके लखनऊ के आवे के रहल तब मीडिया के सुर्खियन में ये लिखल जात रहे कि उनके उत्तर प्रदेश सरकार के उप मुख्यमंत्री के तौर पर रखल जाई, पदासीन कल जाई। लेकिन उनके आज जौन स्थिति बा यानी आज मंत्री बाणे, ये समय ले ये स्थिति में आवे खातिर उनके बड़ा लंबा समय बर्बाद करे पड़ल। ये सब जानकारी होखले के बावजूद मौजूदा जौन उत्तर प्रदेश के सियासी हालात बा ओमे लोकसभा चुनाव के परिणाम जब आइल और ओमे अपेक्षाकृत बीजेपी तनी कमज़ोर हो गई तो अपना दल एस के सुप्रीमो जौन बाड़ी अनुप्रिया पटेल, वो आज ही स्थिति बा कि योगी जी के नसीहत देवे के स्थिति में आ गई बाड़ी। वो अपने अनुभव और वरिष्ठता की गरिमा के विपरीत एगो चिट्ठी एवं हाल में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के लिखली है। 2 बार से केंद्र सरकार में सहयोगी रहत चली अली यह दल के मुखिया के ऐसा आशय वाला पत्र पहली बार लिखल गई बा। पत्र में अनुप्रिया पटेल योगी के रामराजी व्यवस्था के ललकारते अंदाज में लिखले बाड़ी कि प्रदेश सरकार के जो साक्षात्कार वाली नियुक्ति हो रहल बाड़ी सन ओहमें ओबीसी, अनुसूचित जाति और अनुसूचित जनजाति के अभ्यर्थियन के ई कह के छांट दिया जाता कि वो योग्य नहीं खन, जबकि बादे में यही पद पर अनारक्षित घोषित करके नियुक्ति कर दिया जाता। वो इहो कहली कि ओबीसी अभ्यर्थियन की नियुक्ति के लेके भेदभाव नहीं कल जाए। मुख्यमंत्री के जौन वो अपन पत्र लिखले बाड़ी ओमें इहो कहले बाड़ी कि प्रदेश सरकार के साक्षात्कार वाली नियुक्तियन में नियुक्ति प्रक्रिया भले ही कई बार दोहरावे पड़ जाए, लेकिन हर हाल में सीट वही वर्ग से भरल जाए जौने खातिर आरक्षित कोटा में अनाउंस कल गई बा। इस तरह से ऐसा लगता कि लोकसभा चुनाव में महज एक सीट पर सिमटे वाली अपना दल एस के सुप्रीमो के रुख एनडीए गठबंधन के पेशानी पर बल डाले खातिर काफ़ी बा।